आशीर्वाद करा। आजेरो जो कार्यक्रम निमित्त छे, तमेन हमेन मालम, ए चव्हाण परिवारे माईती स्वर्गीय दुर्गाबाई धनसिंग चव्हाण, ए हमारे याडीरो निंदन वेतानी आज वेगे 12वा दन, सवार से 13वा दन माई तेरवीरो कार्यक्रम। जेरे ऊपर आज जमे हुए नगरवासी, नायक, कारभारी, सरपंच, पुढारी, अधिकारी, पदाधिकारी, गामे गामे ती जमे हुए सोयरे धायरे, वसेच हमारे गामे गामे ती जमा हुए आता हमारे कविजन, हमारे लगू सुंदर असे विचारे ती तमेन बोध करतानी दिनो हमारे फत्तू महाराज, और वसेच हमारे देवीचंद महाराज जी बोलेवाळ छ। अतरा करतानी लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करू। प्यारे भाइयो, एके जागेरे ऊपर कबीरदास महाराज को, मरने से क्या डरना यारो, मरना खुशहाली। कहा, मोत ई सत्य छ, मोत चुकेवाळ छेनी। साधु संत जपी तपी योगी राजा महाराजान छोडी कोनी, तमेन हमेन छोडेवाळ छेनी। वा, वा, वा। कारण नानक्या से शून्य माईती विश्व बनायवाळ याडी। शून्य माईती विश्व बनायवाळ याडी। हाव नी। पाच बेटा, कोनी? वा, वा। चार बेटा, तीन बेटी, असो कुटुंब परिवार बनातानी याडी छोड देन चली गी। कारण एके जागेर ऊपर संतेर परमान छ। हा। मरने से क्या डरना यारो? मरना तो खुशहाली। कहा, मोत ई सत्य छ, मोत चुकेवाळ हाव नी। छेनी। हाव। करतानी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। आज के आनंद की जय। शेताचे हाती धरतीची गती, ज्ञानेश्वर चालविले निर्जीव भीती. वा, वा, वा। अर्जुनाच्या रथावर श्री कृष्ण होऊन गेले महारथी. प्रथम पूजा गणपती, धन्य ते भारतीय संस्कृती. सर्वांचा देह हा ईश्वराचे हाती, म्हणून जुळती नाती गोती, जीवन होते साहोती। तमार हमार 3.5 हातेर गाडी चलावो, तमार हमार माई एक व्यक्ती छ। वा, वा, वा। करतानी 3.5 हातेर गाडी चालरी छ। हाव नी। अरे, ऊज ड्रायव्हर हमारे याडी माईती निकळ गो। हाव नी। कारण एर गाडी भंगारेम चली गी। चली गी। कारण संत के, नाशिवंत देह हा, सकळा विषे खातो काळ। हा, सावधान रे भिया। मनक्या काळेर खुराक छेर काळ खावच। वा, वा, वा। आणि जो अविनाशी छ, नाश वेनी। हा, हा। कारण तमेन हमेन बोलायवाळे गणपतीन दी शब्द वर्णन करा। भजनेन सुरुवात करा, सुरुवात। करे। गण गौर गणिया गणपती, मारी गाडी चालत हो। गण गौर गणिया गणपती, मारी गाडी चालत हो। गण गौर गणिया गणपती, मारी गाडी चालत हो सोबती। तमार हमार गाडी चालरी वे, 3.5 हातेर देह जर चालरो वे। हाव नी। तमारे हमारे माई एक सोम नामेर गणपती छ। वा, वा। सोम नामेर गणपती छ। छ। हाव नी। कारण तमेन हमेन ये शरीर मान छ। छ, छ। ऊज गणपती याडी माईती निकळ गो। हाव नी। कारण ये मान छेनी। छेनी, छे। कारण चलारो छी वात मालम छ। हाव नी। पण बेटो छी कत हमेन जाणू छेनी रे। पण हमार गाडी चलारो छी। हा बा। कारण तोर वर्णन करू। हा। गण गौर गणिया गणपती, मारी गाडी चालत हो सोबती। गण गौर गणिया गणपती, मारी गाडी चालत हो सोबती। ए, पहिलो वेतो तो भला वेतो ओमकार। हा, बोल, बोल। ओमकारे माई मारो वेतो तो आकार। ए, वा, वा, वा। तेरी निर्मती हुई तरक। गणेशी, मारी गाडी चालत हो सोबती। तेरी निर्मती हुई तरक। गणेशी, मारी गाडी चालत हो सोबती। अरे, ई माईक बनायवाळो कोईतरी छ। वा, वा। ई करंट बनायवाळो कोईतरी छ। हा, वा। ई टेंट बनायवाळो कोईतरी छ। वा। पण तमेन हमेन सुद्धा बनायवाळो कोईतरी छ। छ। वा। कारण वोन वंदन करेर गरज छ, वंदन करेर गरज। पहिलो वेतो थोर भला वेतो ओमकार। वा, वा। ओमकारे माई मार वेतो तो आकार। आकार। पछ येर निर्मितीच केर कनेती हुई? हुई। केर कनेती? हा, हुई छ। करण रात्रभर माई मालम करण गरज छ। हाव ने। बरोबर? गण गाऊं रे गणिया गणपती मारी। गाडी चालत गोमेती। गण गाऊं रे गणिया गणपती मारी गाडी चालत गोमेती। ए, जना वेतो तो भला वेतो सरा सरा। ए, बोल, बोल। कोनी वेतो जना मेरो मंदिर। ए, वा, वा, वा। ए, बनो तमारो। हमारेती मारी गाडी चालत गोमेती। गण गाऊं रे गणिया गणपती मारी गाडी चालत गोमेती। जना वेतो तो चरान चरा, कोनी वेतो रामेर मंदिर। वा, वा। करतानी संत महात्मा के, मी नाही आदी मधी छे। मी, हाव, सर्वांचे आदी छे। सर्वांचे आदी छे। वा, वा। आवडा मोठो अधिकार जर मळो वे। हा तो। फक्त मनक्यान मळो छ। हाव ने। सेवा ते मनक्यान कळच। कळच। कोनी काई? हाव ने। पण कळान लेर गरज छ। गरज छ। हा। कारण तमेन हमेन बोलायवाळो सोमनामेर गणपती। हाव ने। बरोबर? वा। अरे हम भजरेचा केन। हाव ने। ईज हमार हमेन अंदाजो कळरो कोनी। कोनी रे। बरोबर? हा। हम कलर लगाऊन गणपतीन भजरेचा। हा, हा, जमा कोनी होती। हा, हा, होती जमा कोनी। हा, हा। बरोबर? वा। अरे, ऊ तमार हमार माई श्वासो श्वासेर माई वसरो छ। हाव ने। कारण ओर गरज छ तमेन हमेन। वा, वा। तू र। हाव ने। हमार माई छ। छ। कारण तमेन हमेन मान छ। हा। हन्निकान लोक कना छाती लकडा फेक दच। हा, जेर अंदाजो छे। अंदाजो छेनी। वा। गण गाऊं रे गणिया गणपती मारी। गाडी चालत गोमेती। गण गाऊं रे गणिया गणपती मारी गाडी चालत गोमेती। ए, जना वेतो दूर भला वेतो सुनेकर। ए बाबा। कोनी वेतो जना मनक्यारो आकार। ए, बरोबर केरे। कालेती मारी गाडी चालत गोमेती। गण गाऊं रे। गणिया गणपती मारी गाडी चालत गोमेती। हो। हा, सोनाबाई संदीप राठोड स्वर्गीय हमारे दुर्गा याडीर नानकी पोती, रेवाळ पुणे, ये हमारे भेने सामती हमारे भजने बदल 51 रुपया भेटीमध्ये, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। चालू विषय सुरुवात। हा। कारण थोडी वेळेर माई सोमनामेर गणपती वर्णन किदे, एक एक टुकेर माई सेवादास महाराज गण्य रूपे हाक मारा, नंतर भजने सामू जावा। सद्गुरुनाथ महाराज की जय। जोरा सेवा लाओ। ए समाजे माई तो याडो लागता। जोरा दे लाओ, आये दारू तारे गरज पड़ता। ए बोला रे माई राम राया बेटो तो, उठ करो आता सेवा। ए, जोरा सेवा लाओ। समाजे माई तो याडो लागता। हा। जोरा दे लाओ, आये दारू तारे गरज पड़ता। ए, बोला रे माई राम राया बेटो तो, उठ करो आता सेवा। हम सेवा भायान आजो केरे। सेवा भायान? आजो के। आजो के। अरे सेवा भाया आवगो। आवगो। घर घर फरगो। दर्शन देगो। दर्शन देगो। चलेगो। अन सेवा भाया चलो गो रे। हा। हैं? वाह। दूध जलता है, पानी जलने के बाद। वाह, वाह। इंसान को याद आती है बर्बाद होने के बाद। हा, संतोष परसराम चव्हाण स्वर्गीय हमारे याडीरो मोटो पोतो। उंदेरे सामती 101 रुपया भेट मळो, भेटीबद्दल धन्यवाद। सात पिढी माई होटो याऊं केन केगो। बोल, बोल। ए तारे समाज तू दिसी आवता गो। वाह, वाह। जेरी भूल पडिया। समाजेर माई तोन याडो लागत। छोरा जेताला हो, आये सारू तारे गरज पडेत। माई राम राया बेटो जाओ, उज करो आता सेवा भाया। हो। सेवा भाया को म सात पिढी मा आयेवाळो छू। कतरी पिढी? पण तो वळख लिये के लागो। मार समज लेवाळो छू। कारण सेवादास महाराजेरी सात पिढी कुणसी रे? पेल धुनी बाळो काळू नायक, दुसर बाळो हीरा नायक, तिसर बाळो रामजी नायक, चौथ बाळो भीमा नायक, पाचवो बाळो सेवा भाया, सहावो बाळो परशुराम, सातवो बाळो रामराव। सातवी पिढीम रामराव बापू आवगो। अन दिवो बाळदेन चलोगो। तमेन हमेन भाग्यती भगवंतेर अवतार मळो। पण जे गोख लिदे, वोन कळगो। बरोबर? कारण कुणसी बात भाग्य जिंदगी मा एक बारी मळच। बार बार मळेनी। पण समाळन काई लिदे, जतन वच। हा, कारण जो समाळन लेलदे, ओर कल्याण वेगो, कल्याण। कल्याण वेगो, कल्याण। भिया रे। ए जमानो आयो बिगाटा, ए भिया रे मत गमाओ बुगाटा, ए काका रे मेल दिया लोक हेटा, ए दादा रे जला दिया लोक वाटा, ए याडी ए तीन दनेरी दादा, तेती मीठो बोलो, बातानी चालो, मोत उबराना देरी चलो। ए काई कामेर देनी गलो भलो, एक दन जाणो लागे तो ना टालो। माईक नाही का बाबा? छेल, छेल वर। चालेल। ए भिया रे जमानो आयो बिगाटा, ए भिया रे मत गमाओ बुगाटा, ए काका रे मेल दिया लोक हेटा, ए दादा रे जला दिया लोक वाटा, ए याडी ए तीन दनेरी दादा, तेरी मीठो बोलो, बातानी चालो, मोत उबराना देरी चलो। ए काई कामेर छेनी गलो भलो, एक दन जाणो लागे तो ना टालो। लोक मर्यादो कते ताणो करस मर्यादो। हाव ने। हॅलो। सेलेर माईक छे काय? अरे, अरे। करा काई के? हा। मर्यादो कते ताणो करस तमेन हमेन। हाव ने। जते ताणो मनक्या टकाटक रच। हा, होत लगो। मर्यादो करच। हाव ने। आणि एक बारी काई बाजे चिटकगो। हा। स्वतः बीर विये तो बी केदच। हाव ने। 6 महिना काई कीधो चालू बी। आऊँ तमार साम। नायक जय सेवालाल। एक कन करा। मार साडू बी आया छे। करे काई को ना, भिया रे जीवन मा भारती। हाँ, हमार काका रे, कारो लारो थी। हमार जवानो मत पछताओ लारो थी। हरी रे जमानो आयो बिगाड़ा, ए भिया रे मत गमाओ बुगाड़ा, ए काका रे मेल दिया लोक हेटा, ए दादा रे जला दिया लोक वाटा, ए याडी ए तीन दनेरी दादा, तेरी मीठो बोलो, बातानी चालो, मोत उबराना देरी चलो। ए काई कामेर छेनी गलो भलो, एक दन जाणो लागे तो ना टालो। करा हमारे भद्रे बदल, ओन काई करंट बिल आरी कोनी। हाव नी। आणि दुसरं बात, वा। ओन काई टॅक्स लागरो कोनी। हाव नी। हा? करा भजन काई को, भजने सामू ध्यान दा। हाव नी। की जीवन कसो छ। कसो छ। आणि तमेन हमेन कसो रकाडेर छ। हाव नी। बरोबर? म को, भिया रे जीवन मा ओस भारती। मान काका रे, येन रे काढो लाडेती। निका हम पस्तारे छा। लारेती। कना पस्तारे छा? वेळ जायेर बा। वेळ जायेर बा। हाव नी। हा, जते तमा वेळ। हाव नी। आणि काळ। वा। हे दोई भलन छ। हाव नी। पण जते तमा वेळ छ वेळ। हाव नी। वते तमा काळ आयेनी, काळ आयेनी। कारण तमेन हमेन वेळ सजान रकाडेर गरज छ, गरज। छावनी। मनक्या बाजे चुडगो। हा। आणि बाजे परती हेट मेल दिने ना हेट। हा। तो तमारो हमारो कोई छेनी। छेनी। वा। हा, हा। हाव नी। पण मग को? हा। ये रकाडा लारेती। लारेती। हा। अच्छा, लाड कुकाई करिया भा? कुकाई? लाड कुकाई करिया? कुकाई करिया? हा। कना समाजेन काई गरज छ। हाव नी। ये हम हमेन समाजेन काई दिशा देर छ। वा, वा। कारण भजन को? हा। भिया रे झगडा केरो दर्जी ना। दर्जी आतो बनाए समाना। हो। ई झगला लिदो म झगला रंगारा कन। हा। आणि मिसनेवाळेन को अतरा सुंदर बना मको। वा, वा। पछ मिसनेवाळो कतनी लिदो। लिदो, लिदो। येन कतरे सारू। हाव नी। झगला को। हा। अतरा सुंदर बनायची क लागो। वा। की मार महाराज पेरीचे। सोबीचे। तो मार महाराजेन म सोबीचे। वा, वा, वा। बणा नाको। बणा। झगला मार कन आवगो। आयो रे। म येन पेरेर तयारी किदो नाय। हाव नी। झगला के लागो, महाराज। आओ। तू मन पेररोची क लागो। हा, रकाडे। रकाडेची कसे को। आहा। मको मार हाते मार बाद मार मनमानी वेगी। हा। कपडा केरोच कपडा। हाव नी। हानू जमेनी। वा। तू मारी इज्जत कर। म तारी इज्जत करू छु। म तारी इज्जत करू छु। वा। ई कपडा केरो, तू मारी इज्जत कर। म तारी इज्जत करू छु। हा। वा। जो जीवन एक कपडा दाखल मो। हाव नी। कारण तमेन हमेन इज्जत करन रकाडेर गरज छ। गरज छ, गरज। छावनी। गरज छ, गरज। छावनी। निका वेगो कसो रे? घडी को हुसे दिया भरा हुए। कारण हमारे भजनेबद्दल बेबीबाई संजय पवार, रेवाळ हिंगोली, ये हमारे भेने सामती 101 रुपया भेट मो, भेटीबद्दल धन्यवाद। घडी बना को हुसे दिया, हरी हुसे दिया, कोण गोरे हाथे दिया। ए घडी बना को हुसे दिया, हुसे दिया, कोण गोरे हाथे दिया। येन जो बनायो, ऊज येन फोडलेगो। बनायेर अधिकार ओन छ। अन फोडेर भी अधिकार ओन छ। कारण हमारे भजनेबद्दल हमेन कनेती प्रेम देवा हमारे भेनोई, सुभाष सनत, किशन राठोड रेवाळ, रेवानाईक तंडा कंचली, जमाई तू कोनी? डोकरी जमाई। उजी कोई वेनी जमाई। वही जमाई छ मोटो। कुणसो? एवढी भी उजी कोई वेनी। आओ, एवढी भी कोई, कोई। कारण हमारे भाऊजी सामती हमारे भजनेबद्दल 51 रुपया भेट मो, भेटीबद्दल धन्यवाद। ऐ घडी बना को हुसे दिरा, हरी हुसे दिरा, कोण गोरे हाथे दिरा। ए घडी बना को हुसे दिरा, हरी हुसे दिरा, कोण गोरे हाथे दिरा। जो बनायो, ऊज फोडो। ऊज फोडो। हा। बनायेर अधिकार ओन छ। हा। आणि फोडेर अधिकार ओन छ। ओन छ। तम हम एक निमित्तेर कारण जन्मेन आये छा। हा। कारण कुरेन जायेर छ वतरा काई तमेन हमेन कळगो। हा। हो गया भजन। भजन। हानू भजन चालरो। हा नी। आणि महाराज केरो। केरो। एक मांडो है बेटे जो मरेवाळ छ क लागो। हा? म्हणजे बेटे छ को रे। हा, हो। से मरेवाळ छ। मन वाटो आप जायवाळ छ काय? आप कोनी? हा। से मरेवाळ छ। हा का? एक डोकरी ना आपलो सामी रांदोरी सामी। हा। डोकरी केला, बेटा हो। हो। ए महाराज। हा। म ये तेर छे बेटा क लागो, म आंदोरी सामूर छु। म्हणजे ओन वाटरो भा म ओवडी छु, आतेर लोक मरेवाळ छ काय? हा। हा, ऊ केनी छोडेवाळ? छेनी। छेनी। नसीब दादा भरा जाए भाई। ए, एक बारी मावा पुन्हा मरेवाळ छे। ये ना रखावे जरा धोके। दिरा हरी धोके दिरा, कोण ना गोरे हाथे दिरा। हुते दिरा, हरी हुते दिरा, कोण गमत यो बनाय। एक पामणो आयो तांडेम, पामणो बायो। हाव नी। हा, पिसा देरी सांगो, दो, दो। वा। दो, दो, जरा घाई मत करो। भजन सुंदर वेवाळो छ। हा, भजन एक नंबर वच, हानु काई शंका बाळाची गरज छेनी रे। छेनी। हा। जगेम सेती मोठो प्रेम। प्रेम। येच के प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। वा, वा। हम तीन महाराज आहे आज, तीन महाराज। हाव नी। देवीचंद महाराज, फत्तू महाराज आणि धनु महाराज। पण ये तीन महाराज बी बिनपगारी न फुलाधिकारी। तीन बी पगार छेनी। हा। का पगार छेनी? हा। जिवाळा जत छ जिवाळा। हा, हा। वत पगार मांगतोय नी। हा, हा। पगार मांगतोय। पण बरोबर त्याचा पगार हो। हमारे पोलीस वाला नाम काय? हा। भिया ना? मधुकर जाधव। ई भिया केंद्र फोन करतानी आणू लागत। हा, हा। आवगो। हा नी। फत्तू महाराज आवगो। हा। देवीचंद महाराज आवगो। धनु महाराज आवगो। हमेन कनेती प्रेम देवा आणि हमेन चार 22 प्रांतेम फेरेवा हमारे प्रेम निवृत्ती राठोड। अभी भजनेरो डायरेक्टर तमेन हमेन मालम। हाव नी। कारण वो भेनोई सुद्धा आवगो। हाव। कारण जिवाळा लागत छे। हाव नी। बरोबर? कारण भजन को महाराज आवगो तांडे मा भेन कोसार घरे पर 100 वर्षे बेटी गलती डोकरी जाणे। वा, वा, वा। आणि डोकरीन के लागो, ए याडी, याडी। एक लोटा पाणी दे, एक लोटा पाणी दे। हा। डोकरी आस कडू रखेची। हा, वात मत का। मार सासूश्री। दिटो म एक दिबारी पाणी मांगो, मनी हानूच भांड देनी। निकलो बाबू, निकलो, कतेर छे के लागो तू? हमेन पियेन पाणी छेनी के लागो। हा। हमारच के लागो, डोकरा मंगाईनी के लागो। हा नी। मग डोकरा तो एक सांबर खाजाय सरीको छ मम्मी। हा। डोकरान काही किदो खरो। वा। हा, तरी मन वाटत होती 20 एक साल काही वेनी मग डोकरान। हे? काही वेनी मग। हवे देख नी। हा। पछे। हा। महाराज के लागो तांडेर माई, महाराज आवगो भेन, डोकरीन के लागो, एक लोटा पाणी दा खरा ना। वा। डोकरी रिसेती उठी। हा। निकलो बाबू, निकलो, हमेन पियेन पाणी छेनी के लागो, अन कदर पाणी पाणी करतो रचू, कतेर छे के लागो तो। हा। जो महाराज के लागो, या मसान खाई माईर छू के लागो। म मसान खाई माईर छू के लागो। वा। मसान खाई माईर छू केतेच बेसेन बाज घाल दिनी। हाव नी। डोकरी, या बेटा बेस रे, एक लागो लोटा पाणी पीले। हा। एक कप चाय करन घाल दिनी, चाय पीलो, पाणी पीलो, दिकोल नाही करले बेटा के लागो, भूको आये वीस तू। हा, कोनी आली के लागो। पछे डोकरी झोकेती पूछी, बेटा, बेटा, मसान खाई माईरो छे के लागो तू? हा, याडी मसान खाई माईर छू। या मार रंजून 15 दन वेगे बेटा, मसान खाई घाली आयचा, कसे एक छे के लागो। हा रे। ये पोती मरी मेली। हा रे। हा, महाराज हुशार तार सरीको। हा रे। तार सरीको हुशार है। महाराज के लागो, या तार रंजून भारी वेला के लागो। याडी मरगी काई किदो के लागो। हा। तार रंजून कन 5 रुपया छेनी, पेरेन छेनी, घाघरो छेनी, बिस्किट खायेन छेनी, दुकाने जाय कोनी के लागो, डोकरी रोय लाग। या मार छोरीन आता लारेती रकाडी के लागो, मार रंजू अतरा वेलाच काई बेटा? हा। अतरा वेलाच या के लागो। डोकरी पिवशी हात घाली भेने, 4-5 हजार वेते दे दिनी महाराजेन। हाते माईर कलाई कनाकी, कोपऱ्याई कनाकी, हसरी कनाकी, न पोटली भांदन दे दिनी, फुली, नतली, भुरिया, मार मामी दे दिये नी का? आप देनी, आप घरे हुशार। दे दे, जमाईन देणू लागच। हा, जमाईन दच। हा। अन डोकरी दे दिनी रे पोटली भांदन। वा, वा। महाराज झोकेती निकळो नाही, पातळी गळीती निकळो। हा। सासगो महाराज। हा। बेटा, बेटा, तार दादी दिनी केन केद के लागो मार रंजून। हा। केदूच याडी के लागो, केदूच। हा रे। महाराज पोटली भांदन निकळो। हा रे। अन लार लार डोकरी छोरा आवगो। आवगो। जो डोकरी काई सारी सलबाटच हुबी वेरी। हुबी वेरी। कलाई छेई, कोपरियाई छेई, भुरियाई छेई, काई छेई। छेनी। हुबी वेरी। हा। छोरा पूछो या। आव। तर हाते माई कल्ला कत? बेटा, बेटा। छोरा पूछो। हा। नाके माई भुरिया कत? हा। नायक मार सासू भुरियाच का गोकरी छे? हा। ले जाय। हा, पछे जो डोकरी केला, बेटा, बेटा, रंजून भारी वेला कचरे, मसान खाई माईरो आयो के लागो से कारण, दे दिनी रंजून दे दे के। हा। तारो सत्यानाशा छोरा के लागो, डोकरी घर घाल दिनी के लागो। हा। लार लार मत छोरा निकळो। निकळो। अन महाराज आंग जान हुशारी किदो, हनु साटारी खेतारी रे। हा। ओहो, आयवाळो सायकल मोटर लेने आरोच के लागो, मार सारू छे। अच्छा। कारण महाराज काई किदो ना, एक साटार मळेम धरसो। धरसो। जतेन महाराज धरसो तो। वतेन छोरा। वतेन छोरा धरसो, आतेन गोच के लागो महाराज। हा। महाराज हुशार। हा। ये सरी माईन धरसो न वो सरी माईन निकळ आयो। हा। बार निकळ आयो अन बार गाडी सायकल मोटर पडी वेरती लेलेन। चलो गो। चलो गो। हा। छोरा बार आन देतो, महाराज बी छेनी, सायकल मोटर छेनी। हा नी। अन घरेन ठालो चलो जना डोकरी की, बेटा, आओ। सायकल मोटर कत केलागो। या, या। या, या, रंजून दिया केलागो, रंजूर जमाईन, रंजून फरेन। सरदा आणि अंधश्रद्धा छे। सरदा? अंधश्रद्धा। अरे दो सरदा हो, सरदा मत अरे दो सरदा हो। फक्त अंधश्रद्धा कारण फेक। अरे हाव। नाम बापू? उत्तम लालसिंग चव्हाण। रेवाळो? हा, तर हमारे भजनेबद्दल हमारे माऊली उत्तम लालसिंग चव्हाण, रेवाळ वाळकी, हमारे माऊली सामती 51 रुपया भेट मिळी। देवीर पुजारी, वा, वा, वा। जगदंबा देवीर पुजारी हमारे महाराज सामती 51 रुपया भेट मिळो, भेटीबद्दल धन्यवाद। वसेज जय श्री भगवान आडे, माजी सरपंच रेवाळ वाळकी, हे हमारे भेने सामती सुद्धा जय श्री, हा, बाई छे। उंदरे सामती 51 रुपया भेट मिळो, भेटीबद्दल धन्यवाद। वसेज चावलीबाई बाबू नाईक जाधव तांडेर नाईक हमारे नायके साहेबे सामती सुद्धा हमारे भजनेबद्दल 51 रुपया भेट मिळो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण नायक करणा हरदे आवगी वाते वात। हा। किती मिनिट? हा, ठीक छे, तू बस, पेमेंट किया कि कहा कि हमार समाजे नायकी काई चीज छे। वा, वा। नायकेर महत्व काई छे, दुसरी पारी भजन करणं होता। करा काय कोना? अरे रो सरदा हो, हम अंधश्रद्धा माई घणे चले जारे छा। वा। कचकेर माई जारे छा? हा। अंधश्रद्धा माई जारे छा। हा। जते तो हमार माथे माईती अंधश्रद्धा निकळेनी। हा, वत लगो। हा, वते लगो हमार गाडी काई वाटे जायवा? छेनी। छेनी। हा। कारण मारे लोक बोलो। हा। बोलता बोलता टाइम वेगी बजी बोले हा महाराज। म्हणजे सुंदर असे विचार भजन चालेवाळो छ। अतरा करतानी मारे मतानी मारे कार्यक्रम येत थांबू छु। आजो, आजो, दादा, पोराती। आजो रे सेवा बाया, बाया हो बीमारो छोरा, छोरा हो ना, चारा एवा। हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।